अउ आगी ल बार देबो घलो कहाथे। अउ जेल घलो चल, अब तो कहि रे, अउ मोला कुछ नहीं मालूम कि उतर घलो के, ये तो बता दे भाई आप तुम, हैं? झन छेड़ छत्तीसगढ़िया ला, झन छेड़ छत्तीसगढ़िया ला। मोर रग रग मा हे दया मया, मैं महाभारत के गीता आंव। मोर भुजा म लाखन लोग पले, मैं घर हारे जग जीता आंव। मोर नरी म झुलना झुलव, मैं बजुर कहैया छाती आंव। मैं छत्तीसगढ़ के माटी आंव, मैं छत्तीसगढ़ के। अभी हमर कौशिक भाई बतात रहिसे, बिलासपुर जिला के अगुवा, जिला अध्यक्ष, एक भाई के बस पत्नी संख्या शैलू भाई, थोड़ा जवाब ठीक से देना है। बोलना रहे बेटा के संख्या। पुलिस वाला मन बहुत अच्छा से जानथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला। अतना बड़ संख्या पूरा प्रदेश भर काफी हे, जांजगीर जिला तो बहुत छोटे हे। हमर मन के एक ठिन नारा हे, सूत्रवाक्य, जात पात के करो बिदाई, छत्तीसगढ़िया, जात पात के करो बिदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। तेली, कुर्मी, नाऊ, धोबी, कोस्टा, कलार, राउत, बामन, बनिया, ठाकुर, सतनामी, आदिवासी, जात पात के करो बिदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। लेकिन मारवाड़ से आने वाला मारवाड़ी ला नहीं छोड़े जाय। मारवाड़ी मन जेन बदमाशी छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन के भुइयां म करे, ओकर माकूल जवाब, ठीक से जवाब दे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज गेट टुगेदर करे, खिचड़ी खा के उल्लास मनात हुए कि हमर भाई मन जेल में हे, ओमन ला बधाई प्रेषित करते हुए आज किरिया खाए हे। बमनिन घेराव करे बर नहीं जाना। जब घेराव करे बर जाना रहिस तो रायपुर के मुख्यमंत्री निवास अउ कृषि मंत्री निवास, कृषि मंत्री से जुड़े हुए मामला, ओकर से निपट लो। अब जब सोझे बारना हे, तो मुख्यमंत्री थोड़ी बारबे। जेन तुम्हर साथ गलत करे, तेन ला बारे बेरा आ गे। छत्तीसगढ़ महतारी के हर अंग में पीरा हे, जेन अंग ला छू लेबे, तेन अंग में पीरा हे। और ये पीरा देने वाला अगर कोई है, तो सिर्फ और सिर्फ गैर छत्तीसगढ़िया, जेमे मारवाड़ी के नाम पहला नंबर है। हमर ऊपर में धारा लगावत डकैती के, हमर ऊपर में धारा लगावत हे वसूली के। अच्छा, कतना डकैती कर देबो, बताओ, तो ओकर दुकान कतना बड़ रहिस, देखे हो ना तुम? कतना डकैती कर लेबो, बताओ। दिन मान भरे बाजार, पूरा चकाचौंध, कैमरा लगे हे, कैमरा लगे तेन तो काय, मारवाड़ी मन बोल दे, "यहाँ तो कैमरा खराब हो गए भैया।" तो हमरे भाई मन लाइव चलावत, "देखाओ, देखाओ, देखाओ, हम डकैती करत हन, हम डकैती करत हन, हम डकैती करत हन, देखाओ, और तुम बकैती करत हो, तुम बकैती करत हो धारा लगा के।" बोले, कप्तान महोदय, पूरा छत्तीसगढ़ दिखाई देवत हे, आपके आंखी में काजर कैसे पोता गे? आपके आंखी में अंधरौटी कैसे छा गे? अरे, आपके आंखी में मोतियाबिंद कैसे हो गे? जब पूरा प्रदेश देखत हे लाइव, अउ मैं तो सुने हूं भूपेश बघेल घलो लाइव देखत हे। अब अगर हमरे लइका नकारा निकल जाही, तो ओला भरे मंच में गाली देबे, एकर बात नहीं देवा। हमरे लइका किसे कर दे? भाई, मोर लइका नाक बोहावत हे, तो पहले पूछूं। लखन देखे, सबके आगू नाक मत बोहा बेटा, अब नाक ही बता देबे। तब वो नाक बोहावत हे, अब मैं अपन लइका पहले सोच के बढ़ा दे। यही कहीं रमन सिंह रहितिस नहीं, तो अभी तक के धुनाई चालू हो जाती। अब हमन ला, ऐसे नहीं मैं पुलिस प्रशासन ला बोलत हूँ, लेकिन जब हम जेल गए हैं, तो पूरा जेल पुलिस जोरदार मदद करे। अच्छा, एक बात मैं बाद में भुला जाहूँ, तेकर बाद मैं हमर यशवंत भैया से बहुत जोरदार नाराज हूँ। हर मंच में मैं देखत हूँ, बोली, बोली, हर मंच में 6 महीना, 6 महीना, 6 महीना, 6 दिन, यशवंत भैया, ठीक लो भाई। 6 महीना बोलते, 6 दिन नहीं, फोकट के यार। हैं? तो 6 दिन लग, 6 महीना 6 दिन जब हम जेल में रहे, तब पुलिस वाला मन के, चाहे बाहर के पुलिस रहे, चाहे जेल पुलिस रहे, भारी मया मिले, भारी मया। वो मया अगर मैं कहीं तुम्हारा बता दूं ना, तो कपड़ा मन सस्पेंड हो जाए। तुम इतना मदद काबर करे हो, ठीक है। वाकई में मैं सबसे बताओ, जो मया मिलिस मोला जेल में पुलिस से, जो मया मिलिस मोला जेल के हमर कैदी भाई मन से, ओला भुला नहीं सकव। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना बताइस कि हमन का करके जेल आए हैं। आप यकीन नहीं करो, 6 महीना 6 जेल रहे अउ निकलत टाइम कैदी मन फफक फफक के रोत रहे, अउ कि भैया जाओ, जाओ, तुम्हारा जरूरत छत्तीसगढ़ महतारी ला भाई के अंदर में। छत्तीसगढ़ महतारी के लइका मन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लइका मन काकरो से दादागिरी नहीं करे। जेल में भी एक झन हमर मुस्लिम भाई, 2-3 दिन होय, जानत नहीं रिहिस बपरा, मोर संग दादागिरी करे, "ए, ये मेर हाथ धोबे।" मैं बोला, "हाँ भैया, नहीं धोवँव।" रोटी मुस्कुरावत हे, काबर ओकर दिमाग में पूरा पिक्चर आ गया। अउ उही मुस्लिम भाई ला एक झन इलाहाबाद के बाम्हन जो बखानिस, जो धुनिस, जो धुनिस, तो मैं सामने में खड़े होके देखत हूँ, बोला, "तुम का अपन टाइम में कितने हो गए?" उही टाइम किरिया खान, ये जेन होशियारी करत हे ना, उत्तर प्रदेश इलाहाबाद ले आके, अउ अपन आप ला बताथे कि भविष्य के मैं नेता हूँ, भविष्य में मैं, मोर दाई ह बहुत बड़े नेत्री हे, अउ मैं ह भविष्य में विधायक अउ मुख्यमंत्री बनहूँ। उही टाइम किरिया खान, देखते रे हमर मुस्लिम भाई, ये प्रदेश के बाजा ला बड़ा जोरदार बजाए। अउ मात्र 3 दिन बाद, मात्र 3 दिन बाद वो इलाहाबादी के पूरा हैदराबादी करके हम वापस भेज दें। कढ़ाई पनीर ला चिकन बटर नान करके वापस भेज दें। तब स्थिति ये है, जब मैं जेल से जावत रहे हूँ ना, तो वो मुसलमान भाई मोर कनाई, मोर सामान ला रहे थे, बोले, "काय करत हस?" मोर गोड़ ला छू के बोलथे, भैया, इतना करे का अवसर दे, मोला ज्यादा शर्मिंदा मत करवा। तो ये ताकत है अचरा में, ये ताकत है छत्तीसगढ़िया महतारी के युवा मन में, जब एकजुट हो जाए, और एकजुट होना बहुत जरूरी है। हमन ला जात जात में तोड़ के, जात जात में बांट के, ये मन सोचत हे कि छत्तीसगढ़ बेवकूफ बना देबो, लूट के धारा लगवा देबो। अउ मैं आप मन से पूछना चाहत हूं, इहां पुलिस प्रशासन खड़े हे, ओकर मन से पूछना चाहत हूं, अउ वो मारवाड़ी अगर एक बाप के औलाद होही, तो वहू ला ये मंच के माध्यम से मैं चुनौती देना चाहत हूं। जीएसटी के चोरी करहू तुम, रासायनिक दवाई ला जैविक दवाई बता के, ओमे 13% के जीएसटी के देश के चोरी करत हो तुम, डकैती के धारा लगावत हो हमर मन ऊपर। वाह! किसान मन के हत्या करत हो तुम। आज एक ठिन समाचार मिले हे, मुदुल नाम के गांव हे बालोद जिला में, उहां हेमलाल भाई आज बिहनिया फेर फांसी चढ़। मैं श्रद्धा सुमन अर्पित करना चाहत हूं ये मंच के माध्यम से। जीएसटी चोरी करने वाला ये, नकली दवाई बेचने वाला ये, अउ चोरी के इल्जाम लगा के, डकैती के इल्जाम लगा के हमर छह झन छत्तीसगढ़ महतारी के दुलरवा बेटा मन ला जेल में बंद करवाने वाला ये प्रशासन। मैं ये मंच के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई मन से पूछना चाहता हूं, असली डकैत कौन है? जवाब दो। मारवाड़ी। ए बैलगाड़ी, वहां वहां खुसर गे मारवाड़ी। स्थिति चिंताजनक है। एक भाई आज फेर फांसी में झूल गे। का हमर किसान भाई मन फांसी में झूलत रही अउ हमर युवा भाई मन जेल मन ऐश करे? अगर ये मारवाड़ी मन बोलत हे कि हमन नकली दवाई नहीं बेचन, ये मन एक ठिन बैनर पोस्टर लेके आ थे 10 दिन पहली, 12 दिन पहली, कलेक्टर साहब कना एक ठिन रैली बना के गे रहिस। मैं चुनौती करना चाहत हूं मारवाड़ी मन ला, अगर एक बाप के औलाद हो तो आओ इही जांजगीर के कचहरी चौक में, अउ हमर पास पावती है तुम्हरे दुकान के, रसीद है तुम्हरे दुकान के, 2900 में हम मन तीन ठिन पाकिट उही दवाई ला खरीदे रहे। अगर वो जैविक दवाई है, अगर ओमे रसायन नहीं मिले हे, तो आजा बेटा, अगर एक बाप के औलाद होबे, मैं फाड़हूं वो पाउच ला, अउ मोर पर विश्वास नहीं होबे, तिही फाड़ लेबे तोर पाउच ला, अउ एक चम्मच खा के दिखा दे। अगर एक बाप के औलाद मारवाड़ी होबे तो। अउ मोला मालूम है कि मारवाड़ी मन थोड़ा सा डरपोकना किस्म के होथे। पुलिस प्रशासन बोले कि एहतियात के तौर पे दो चार जो यहाँ पे दवाई दुकान है, उसको बंद कर देना। चमचम ले पूरा नैला, जांजगीर, पूरा जिला बंद हो गया। बोले, सब कमजोर दिल के है कि नहीं? तो अगर जैविक भी होही तो वो नहीं खाए। अगर वो दवाई जैविक भी होही तो मारवाड़ी नहीं खाए, मारवाड़ी बच्चा डरपोकना जात। तो सिर्फ तैं अतना लिख के दे दे कि ये जो रडार नाम के दवाई है, ये रासायनिक नहीं है, केमिकल नहीं है। ये जैविक हे, ये मंच में छत्तीसगढ़ महतारी के किरिया खा के बोलत हंव। छत्तीसगढ़ महतारी के औलाद डॉक्टर अजय यादव इही चौक में एक नहीं चार चम्मच तोर दवाई खा दिही। हर एक बाप के औलाद तो लिख के दे कि ये बायो प्रोडक्ट है, केमिकल प्रोडक्ट नहीं है। अगर अतना बोले के बाद भी ये पुलिस प्रशासन भैरा, अंधवा, कनवा अउ ये प्रदेश के शासन सत्ता संभालत हमर भूपेश अउ हमर कृषि मंत्री चौबे जी, अगर आप मन ला लाज नहीं आवत हे, अगर आप मन के अंदर में हया खतम हो गए हे, आप मन थैली झोंक झोंक के, पैसा झोंक झोंक के, तब मारवाड़ी मन के पैसा हे। पिछले साल जेन भाई जेल में अंदर में हे, तेन बतावत रहे, डेमो देखावत रहे, 60-70 रुपया के, 50, 60, 70 रुपया के माटी तेल ला, सोझे माटी तेल ला, ओमे 10-20 रुपया के वो केमिकल मिला के, ओला 900 रुपया लीटर में बेचथे। 1200। 900 रुपया लीटर में बेचथे। तो ये मन खून नहीं चूसत हे। वो डेमो आप मन ला अगर देखो तो मिल जाही। 2020 के छत्तीसगढ़िया क्रांति सेना किसान के सम्मान में छत्तीसगढ़िया क्रांति सेना मैदान में अतना लिखो तो वो वीडियो मिल जाही। मोर फेसबुक पेज में जाके वो वीडियो देखो, दिख जाही। अति करत हे अउ अति के छत्तीसगढ़ महतारी के लाल मन 6 महीना 6 दिन नेट प्रैक्टिस करके आ गए। अब अगर आजीवन कारावास भी होही, अइसना काय जोधपुर धुन जयपुर के एक झन भाग के आए मारवाड़ी, गिट्टी चोर। अपन गिट्टी चोर, मिट्टी चोर अउ काय काय चोर ओला किथे, ओकर अभी डॉक्यूमेंट हमर मन कना तैयार होवत हे। ओकर पूरा धारा, जइसे ये 420 हमर पड़ोसी जिला कोरबा के मंत्री, काय नाम हे यार, सलाह मंत्री को बार बार नाम भूल। 420। जय सिंह मारवाड़ी, जय सिंह मारवाड़ी। चोरहा। वो जय सिंह मारवाड़ी के पूरा खसरा नकल निकाल के रखे हे। कतना चौड़ा जगह घेरे हे अउ कतना सकेल सकेल के भेजत हे। बृजमोहन अग्रवाल, गौरी शंकर अग्रवाल, अमर अग्रवाल, राजेश मूणत, अउ यहू सरकार में बइठे हे। सत्यनारायण शर्मा, है ना? मतलब वो काय बोलथे? खाग मन बइठे। तो ये छत्तीसगढ़ महतारी ला नोच नोच के खाए बर बइठे हे जय सिंह मारवाड़ी असन गुंडा नेता, गुंडा मंत्री। अब छत्तीसगढ़िया मन एमन ला बर्दाश्त करे बर। आज तो ट्रेलर दिखाए बर जांजगीर में पहुंचे अउ अवइया समय में हम मांग करत हन, आज ये भुइयां से जांजगीर के कचहरी चौक धरना स्थल से कि जेन मारवाड़ी मन, जेन गैर छत्तीसगढ़िया मन इहां नकली कारोबार करत हे, जेकर चलते हमर छत्तीसगढ़िया किसान आत्महत्या करथे, एकर मन के ऊपर में 300 के धारा लगा के ये मन ला गिरफ्तार किया जाए। टैक्स चोरी करत हे, जेन देशद्रोही के मामला असन मोला प्रतीत होथे, पुलिस के नजर में वो चोरी हे। ठीक हे, चोरी के ही अपराध लगा के वो मन ला जेल में दाखिल कर। अउ ये मन हमर भाई मन ऊपर में तो नाम खोज खोज के, नाम पूछ पूछ के ओकर मन ऊपर में एफआईआर लिखे। अउ जब हमर भाई मन एफआईआर लिखोइस तब अज्ञात हमर मन का नाम हे। इही मारवाड़ी मन, इही जांजगीर के 19 झन मारवाड़ी मन, मतलब जांजगीर जिला के मन एक झन कम कंपनी के 19 करोड़ रुपया खा के, इसके साथ साथ पांच सात ठिन धारा अउ लगे हे। तो चोर, डाकू, लुटेरा, हत्यारा, ये मारवाड़ी मन हे। अउ गिरफ्तार कोन ला किए जाथे? जेन भाई मन अपन किसान मन के बात ला रखत हे। का होइस, एकदम सामान्य घटना रहिस, मैं एक लाइन में आप मन ला ब्रीफ कर देता हूँ वो घटना ला। हमर भाई मन ला पता चलिस कि फलाना दुकान में ये दवाई हे बाबू, एक झन किसान बताइस, "सब देख ना, मैं डाले हूँ, तो अतना कल चर दे, पिवरा पड़त हे बाली में, धान के पौधा में।" तब वो में एक झन हमर कुणाल बघेल कहिके लइका हे, वो हा कृषि वैज्ञानिक के पढ़ाई करत हे। वो बोलिस कि एक काम कर भैया, ये प्रोडक्ट ला जा डाल, ये जैविक प्रोडक्ट हे अउ ये प्रोडक्ट ला डाल दे, 7 दिन बाद तोला रिजल्ट मिलना चालू हो जाही। वो हा वो दवाई ला लान के दिस, अउ ओला डलवाइस, अउ पूछिस कोन दुकान से काय दवाई ले, तेमे काय रिएक्शन कर दिस। जब बताइस फलाना दुकान से फलाना दवाई ले रहे, तब हमर भाई मन अइसे नहीं कि आजे दे हे, आजे आवेदन दे, अइसे नहीं, लगभग पिछले 1.5, 2.5, 3 साल पूरा प्रदेश के हर जिला में, हर कस्बा में, हर ब्लॉक में आवेदन देवत हे, कृषि विभाग ला देवत हे, पुलिस विभाग ला देवत हे, अउ हमर मंत्री मन ला देवत हे कि अवैध गलत दवाई यहाँ बेचे जावत हे, जेकर परिणाम स्वरूप किसान के धान जल जथे अउ किसान ये सोच के डरा जथे कि अवइया समय में अपन लइका मन ला काय खवाहूं, अपन लइका के पेट ला कइसे पोसूं। अउ जब ये डर ला, ये बात ला सोच के जब घबरा जथे, त किसान ह खेत में लगे रुख म अपन गला ला घोंप के आत्महत्या कर लेथे। ये दर्द हे किसान मन के। ये बात ला जांजगीर के पुलिस अधिकारी मन ला पुलिस थाना में बम नहीं देने दिस। एक आवेदन, एक आवेदन एसडीएम करा दिस, एक आवेदन कृषि विभाग में दिस। त वो मन बोलिस, "हमन ला कोई बताए थे नहीं, काय नकली दवाई बिकत हे।" त ये मन बोलिस कि हम तुमन ला वो नकली दवाई ला के देबो, तुम ओकर परीक्षण करवाओ। त ये भाई मन बकायदा वो अग्रवाल स्टोर गिस, वो अग्रवाल स्टोर में ओला बोलिस कि भाई वो रडार नाम के दवाई ला थोड़ा दे दे। जब रडार नाम के दवाई ला दी, पर्ची काटी, तीन पाकिट लिस मोर ध्यान से, ओकर रेट घलो लिखे 2900, वो पर्ची भी हे मोर कना, वो पर्ची भी हे। वो हम टैक्स चोरी करते हैं, नकली पाउच में सिर्फ अग्रवाल स्टोर भर लिखा हे, ना कोई जीएसटी नंबर, कुछ नहीं, पूरा कालाबाजारी हे। वो पर्ची दे देते हैं, मन बोले, "पिन तो डाल दो, तारीख तो डाल दो, हो गया भैया, इतने में काम चल जाएगा।" अरे तो कतना पाकिट लेवत हो, मोला डाल। त एक ही पहली, भाई, हमन पहली तारीख का चार पाकिट सरसों तेल, जैसे किराना दुकान वाला होही, है नहीं? पहली में क्रमांक 1, चार पाकिट सरसों तेल, शक्कर 2 किलो, ऐसे लिखथन नहीं। ओकर बाद एती पैसा लिखथन। वो काय करे, पहली सीधा 2900, एक लाइन 2900। अरे ये तो लिख कतना ना काय ले आओ, तब फिर झक मार के वो रडार, तो एक तरफ में तीन पाकिट ऐसे लिख। दिन दिनांक तारीख ला वार ला घलो नहीं डाले। तब हमर भाई मन बोले, "तैं काय बेचत हस, तोला गुमान हे? काय करत हस, तो तैं कुछ सोचत हस? काय हो गे?" अकड़ के बोलत हे अग्रवाल जी, मारवाड़ी हे भाई, अकड़ के बोलत हे, "काय हो गे?" तब बोले, "ये जहर बेचत हस भाई, ये जहर के चलते किसान मन आत्महत्या करथे, ओकर फसल जलत हे, तैं गलत काम किसे करत हस, भड़क गे।" तुम मेरे को गलत कैसे बोल रहे हो? पूरे छत्तीसगढ़ में यही माल बिक रहा है। तो यहू मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना खून, गरम खून, तोला लाज नहीं आवे रे मारवाड़ी? हमरे भुइयां म आके नकली दवाई के व्यापार करत हस, तोला लाज नहीं आवे? थपरम परी साले, एक कहाँ बोल नहीं। तब वो मन ला लग गे मिर्ची। बोलथे, "कैसे बात करत हो? पूरा दुकान में यही दवाई बिकत हे।" तब एक झन भाई बोले, जेन कृषि के छात्र हे, "तैं कहाँ तक पढ़े भाई?" ओकर हवा पानी बोल, एला ये दवाई दुकान खोले बर ये दवाई दुकान ला चलाए बर एकर ट्रेनिंग करथे सरकार हा, 6 महीना साल भर के ट्रेनिंग होथे, वो ये देखा तो सर्टिफिकेट नहीं ले आओ। ये व्यवसाय ला करे बर बीएससी केमिकल में तोला करे पड़ही, ओला करे नहीं करे हम। तो कैसे खोल लेथे दुकान ला? तब काय बोलथे वो मारवाड़ी हे। पूरा प्रदेश भर में सिर्फ 10% लोग भर वो पात्र होंगे, जिन लोग पढ़ाई किए हैं, बाकी सब ऐसे ही चला रहे हैं। मतलब वो इसमें चलावत हे और पूरा मारवाड़ी मन होथे दिमाग से अंगूठा, पढ़े लिखे जीरो। पूरा मारवाड़ी मन अवैध रूप से ये दुकान खोल के हमर भाई मन ला गलत दवाई देवत हे और ये मन हमर किसान मन के हत्यारा घोषित करत हमर मंच के माध्यम। तो एकर मन के गिरफ्तारी के मांग मैं ये मंच के माध्यम से करत हूँ। ये मन जीएसटी के चोरी करत हे, एकर पाए के मैं ये मंच के माध्यम से एकर मन के गिरफ्तारी के मांग करत हूँ। कब तक पछवाए रहिहू? कब तक पछवाए रहिहू? अब तुम अगुवा बनो जी। नंगत लुटे हे हक ला तुम्हर, नंगत लुटे हे हक ला तुम्हर। अब तुम बघवा बनो जी, तुम बघवा बनो जी। आज तो सांकेतिक रूप से हमन यहाँ बैठे हन, ये मांग रखे बर कि जेन मन दोषी हे, जेन मन अपराधी हे, जेन मन गुनाहगार हे, वो मन ला पकड़ो और जेल के भीतर डालो। जेन दिन ये मन जेल जाही, तब ये मन ला अपन मारवाड़ याद आही। मारवाड़ में हम सुखी रहे। अब यहाँ के छत्तीसगढ़िया युवा मन जागृत हो गए, अब हम पिछवाड़ा में लात मार के हमन ला जेल में भेजे। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। हम ये शहीद भाई दीपक भारद्वाज कि अगर अवैया समय में ये मारवाड़ी मन ला गिरफ्तार करके ये लड़ाई है, आगे और लड़ाई है। ये तो ट्रेलर है, पूरा पिक्चर अभी बाकी है, वो पूरा पिक्चर बम्बे में दिखाया जाए। और ये दो लाइन के साथ मैं अपन बात का शुरुआत। गजब कलेचुप हों आए, गजब कलेचुप हों आए, अब खपत के आगी बरना हे। छत्तीसगढ़ बर जीना हे संगी, छत्तीसगढ़ बर मरना हे, छत्तीसगढ़ बर मरना हे। छत्तीसगढ़ महतारी की जोहार, छत्तीसगढ़ जोहार। जोहार छत्तीसगढ़। से जाने जाथे। तीरे तीर।